समाचार हवे हवामान विभागनी आगाही विषे। आगामी 3 कलाक राज्यमां मध्यम वरसादनी आगाही हवामान विभागे व्यक्त करी छे, जे अनुसार वलसाड दमणमां वरसाद पड़ी शके छे। आगामी 3 कलाकमां दादरानगर हवेलीमां पण मध्यम वरसाद वरसवानी आगाही छे। आगामी 3 कलाकमां उत्तर गुजरातना बनासकांठा, पाटण, महेसाणा, साबरकांठा, गांधीनगर, अरवलीमां वरसाद वरसी शके छे। आ तरफ खेड़ा, अमदावाद, आणंद, पंचमहाल, दाहोद, મહીસાગર, વડોદરામાં પણ આગામી 3 કલાકમાં વરસાદનું अनुमान વ્યક્ત કરવામાં આવ્યું છે। છોટાઉદેપુર, નર્મદા, ભરૂચ, સુરત, ડાંગ, તાપી, નવસારી તમામ વિસ્તારો કે જ્યાં આગામી 3 કલાકમાં મધ્યમ વરસાદ વરસી શકે છે। સૌથી ઓછો વરસાદ સિઝનમાં ઉત્તર ગુજરાતમાં વરસ્યો છે। તો દાદરાનગર હવેલીમાં મધ્યમ વરસાદનું अनुमान હવામાન વિભાગે વ્યક્ત કર્યું છે। વલસાડ, દમણ, बनासकांठा, पाटण, महेसाणा, साबरकांठा, गांधीनगर, अरवली, खेड़ा, अमदावाद, आणंद, पंचमहाल, दाहोद, महीसागर, वडोदरा, छोटाउदेपुर, नर्मदा, भरूच, सूरत, डांग, तापी और नवसारी में आगामी 3 कलाक में मध्यम वरसादનું अनुमान हवामान विभाग तरफथी व्यक्त करवामां આવ્યું છે।